हाँ, जाने का का देखत हंव मैं हा, कुछु नइ सुहावत हे मोला। बढ़गे मोरो हावय दिल के उलझन, कइसे कइसे बनावत हे रीले मन। लगत हे पागल खाना मोला पहुँचाही हो। ए दादा, ए दादा रे, मरिहा नइ बाँचों मैं। सब भाई बहिनी मन ला मोर नमस्कार, अउ बाकी सब ला फुआ पैर छुई, फूफा छुई मुई। त संगवारी हो, हमर दुर्गेश नायक काका के रील देखत देखत तुमन शायद बोर हो चुके होइहा। त तुमन के बोरनेस दूर करे बा, आज मैं तुमन ला मिलवात हंव हमर दुर्गेश नायक काका के दूर के बहिनी, दूर सेवती यादव जी से। लेकिन एक बात हे भाई, ए वीडियो ला अपन रिस्क म देखिहा, नहीं तो धोखा से कोनो गलत लाइक अउ गलत कमेंट आ गे ना, त कोई भी आदमी इंसान ला बचा नहीं सके। मैं तो अपन रिस्क म रोस्ट करत हंव भाई, का पता एकर बाद मोर वीडियो नहीं आही, त तुमन से हाथ जोड़ के विनती हे, सब कोई 10-10 रुपया दान कर दव मोर इलाज करवाए बा। तुमन के बहुत एहसान होही। वीडियो सिर्फ हंसी मजाक बर ए, कोई ला दिल से लेहे के बिल्कुल जरूरत नहीं हे, ना ही ये दीदी ला, आंटी जो भी हे, एला हेट देहे के बिल्कुल जरूरत नहीं हे। त चला, अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी ला थोड़कस बढ़ा लेवा अउ मिल के करथन ही ही बक बक। हम लोग भी शकल से सुंदर रहता तो हमें भी लाइक मिलती। हमने महादेव के भक्ति में अपने जीवन बर्बाद कर लिए तन तक। अउ मैं ह एमन ला रोस्ट कर करके अपन जिंदगी बर्बाद करत हंव। पता हे कत्ता खतरा मंडरात हे मोर ऊपर। साले हो, कम से कम चैनल ला सब्सक्राइब नहीं करे करा, कम से कम लाइक तो कर दे करा। बात तो सही है। तुमन ला हंसाए बर का का नहीं करंव मैं हा। अउ तुमन मोला एक फूटी कौड़ी के नहीं समझा। करना है तो प्रेम से भक्ति करो। जीवन में सफलता बढ़ता। एमन ला वीडियो बनाए बर कोन सिखो दिस भाई? अउ चल, आजकल के तो मन वीडियो बनाए बर जान डारथे कदे, लेकिन इंस्टाग्राम में अपलोड करे बर कोन सिखो दिस एमन ला, हैं? टेक्नोलॉजी बहुत आगे बढ़ गे हे भाई आजकल। साले मैं ह तो यूट्यूब में वीडियो अपलोड करे बर कम से कम 4 दिन ले यूट्यूब में वीडियो देखे हंव, तब जाके सीखे हंव। धोखा से कोनो गलत लाइक अउ गलत कमेंट आ गे ना, त कोई भी आदमी इंसान ला बचा नहीं सके। ये हमने भद्रकाल महाकाल का अवतार काली माई है। जय सीताराम। जय सीताराम, जय सीताराम। बोले ना हमर दुर्गेश नायक काका के दूर के बहिनी हे, दूर के कके। जैसे कि हमर दुर्गेश नायक काका बजरंग बली के बहुत बड़े भक्त हे, वैसे ही हमर दीदी भी बजरंग बली के बहुत बड़े भक्त हे। जैसे कि हमर दुर्गेश नायक काका बहुत पहली के वीडियो बनात आत हे, ओकर इंस्टाग्राम आईडी में कम से कम 2-3 हजार वीडियो अपलोड होइस, तब जाके ओकर वीडियो वायरल होइस हे। वैसे ही हमर दीदी के इंस्टाग्राम आईडी में कम से कम 2-3 हजार वीडियो अपलोड हे। साला अतका कस तो आज तक मैं फोटो नहीं खिंचवाए हंव, जतका कस एमन वीडियो बना डारे हे। लेकिन अब टेंशन नहीं हे, हमर दीदी भी अब वायरल हो जाही। हे गुनगुन सागर। हे गुनगुन सागर, भगवान के वजह से चुप हंव। तीनों लोक फेर करे उजागर, रामदूत फेर काज संवारे। शंकर सुवन केसरी नंदन, रामदूत फेर काज संवारे। जय जय हनुमान लाल, जय बजरंग बली हमारे। भूल गे, भूल गे दीदी, भूल गे, भूल गे। हालांकि दीदी ह शुरू से ही गलत गात आत हे, लेकिन दीदी ले लास्ट में लगिस कि मैं गलत गा डारेंव कके। जो भी हे भाई, दीदी ह कम से कम एक्टिंग तो करत हे ना गाय के, भले ही गाय आए चाहे मत आए। तो पंगा क्यों नहीं लगाता है? ए, फिर से ओला धर डारिस रे। मोर कर एके ठे सेव बाँचे रहिस हे, ओला खात रहें। अब मैं सेव खरीदे नहीं जाऊँ, बता दे रहत हँव, पैसा कौड़ी नहीं हे मोर करा। मैं काल के काल महाकाल के अवतार है, इसके लिए आदमी डरता है, हमें लाइक they में भी और शकल देखे में भी। ए, कॉमेडी करत हे कि डरवात हे? अउ अगर डरवात होही त मत डरवा दीदी, मैं अकेला रथंव वो, मत डरवा। पल पल ना माने। लेकिन दीदी अच्छा टेक्निक लगाए हे ना लाइक पाए के। Keep it up, keep it up. कंकालीन भवानी बिना कोई करा पूजा नहीं हो सके। पहली पूजा कंकालीन। पहली पूजा कंकालीन। कुछ दिखत हे तुमन ला? चल, वीडियो अपलोड करे बर कोई सिखो दिस होही, तेला मैं मान गए। लेकिन देखत हा, लिपस्टिक वाला फिल्टर लगाए हे। अउ एती मैं का बतावं रे, सब चीज ला मोला यूट्यूब ले देख के सीखे बर लागथे। भवानी होथे, कौन है हमारे भक्त, हमें लाइक करिए। भक्त हो तो लाइक करो मेरे वीडियो को भी ना, और अंधभक्त हो तो साइड हटो। ठोकर लगे तो हार मत मानना, काबर कि ठोकर देने वाला ना सकल करम करे रथे। माँ कसम, ए दीदी के वीडियो ला देखथन ना त मोला डर लागथे, लेकिन एकर डायलॉग ला सुन के हंसी आथे। सोचा, एक समय में दोनों चीज के एक्सपीरियंस कैसे रहत होही, अउ कहूँ वीडियो में देखे बर मिलही तुमन ला? अउ वही दूसर ला कथे खप्पर नहीं पकड़े सके कके, अउ कहैया ला धरा देवे त जर भुंजा के मर जाही सीता। काली मैया ओ, काली मैया ओ, कल्कि अवतार के हमन तो कब ले इंतजार करत हन, लेकिन एती काली मैया तो कब के अवतार ले डारे हे। इतना आदमी हमारे ग्रुप में जुड़े, हमें लाइक करिए, ऐसे ऐसे बात सुनने के लिए ना। एकरो ग्रुप हे रे। ऐसे ऐसे बात सुनने के लिए लाइक करें और ना सुनने के लिए ब्लॉक करें, करें ब्लॉक। लेकिन मोला भस्म मत करबे दीदी, अभी अभी तो कमाए के चालू करे हंव वो। हमारे ग्रुप में जुड़ी, अपना ग्रुप का आदमी को हम साथ देंगे। काबर कि दुनिया बदनाम करने वाला आसान है, कोई किसी की मजबूरी नहीं समझेंगे। तोर का मजबूरी हे दीदी, जो इंस्टाग्राम में वीडियो बनात हस? तहूँ ला हमर दुर्गेश नाइक कका जैसे फेमस होना हे का? त तहूँ कह ना, खड़काऊं क्या, खड़काऊं? हम भी कल जाएंगे सोमवार के बोलबम के यात्रा में। कितना भक्त लाइक कर रहे हैं, हमें भी समझ आना चाहिए। समझ में आना चाहिए। बता दो भक्तों, अपनी भक्ति बताओ, भक्ति। मोरो वीडियो ला लाइक करा, नहीं तो तुमन ला फ्लाइंग किस दे दहा। ना कि रील बनाने वाले को नौकरी नहीं मिलेंगे काम करके। हमें 10,000 का नौकरी मिल गए, झाड़ू पोछा का काम। मंदिर पे। देखे, अउ मैं यहाँ बेरोजगार बैठे हाँ, अउ बताएस कि नहीं इंस्टाग्राम में मैं असने असने वीडियो बनाथंव कके। पहली ले बता देबे ना, नहीं तो बाद में जानही ना तो उल्टा 20,000 वसूल लिही तोर करा। दीदी, तैं बनात रह वीडियो, हार मत मानबे ना, तहूँ एक न एक दिन अमीर हो जाबे। आजकल हमर दुर्गेश नाइक कका अतका अमीर हो गए हे ना कि अपन खखोरी बनाए बर 5,000 रुपया इनाम देथे, 5,000 रुपया, सोचा। दुर्गेश नाइक का खखोरी बनाएगा बजरंग बली, उसको 5,000 दूंगा। दोनों खखोरी बनाएगा दुर्गेश नाइक का, 5,000 मिलेगा। देखत हा, एमन ये सब चुतियापा करके अतका अमीर हो जात हे कि पैसा ल धरे नहीं सकत हे, इनाम रखत जात हे। अब एती मैं हा कब ले यूट्यूब में 10 डॉलर होय त गूगल एडसेंस पिन बर अप्लाई करव रे कहत हंव। वाह रे मोर किस्मत। चल, आजकल के टूरी टूरा मन के समझ में आथे, जे हिसाब से टेक्नोलॉजी बढ़त जात हे, ओ हिसाब से कि रील बनाए के पागलपन हे कके। लेकिन हमर बुजुर्ग मन ला देखत हा, कतका रील बनाए के पागलपन हे तेला। नमस्ते बेटा, जय माता दी बेटा। सबके तो जिंदगी ला बनात हस बेटा, मोरो कति थोकन ध्यान दे ले रे मनीष बेटा। मोरो थोकन ये कृपा मोरो ऊपर कर दे बेटा, मोर ऊपर तैं कृपा करबे तोर ऊपर माता रानी कृपा करही बेटा, मनीष बेटा। ए भाई मनीष, देख यार, एकरो जिंदगी ला बना दे यार, काकर काकर जिंदगी ला बनात हस ता। ए इंस्टाग्राम ला परेशान करत हे यार, कैसे? अच्छा, एकर जिंदगी ला बना देबे त उल्टा कैमरा लेके परेशान करही हा, कैमरा लेके वीडियो बनाही। अरे यार भाई के रहन दे, असने झेल लेबो एला। कि बेटा हो, ये जुबान हे ना बेटा, ते ये पान भी खाथे अउ जूता भी खाथे जी। अच्छा कोन करा व्यवहार करिहा बेटा, त अच्छा व्यवहार पहा जी, गलत व्यवहार करिहा त गलत पहा जी। अउ काय तुमन तो काय I love you कथा त मार नहीं खाहा रे। कोन एला I love you कह दे रे? साले हो, देख ताक के छेड़े करा ना, हैं? लेकिन सही बात हे, ये जुबान हे ना, जूता भी खाथे अउ पान भी खाथे, लेकिन मोर जुबान हे, खैर छोड़ा, टी शर्ट अच्छा दिखत हे ना मोर। अरे हमरो गली ले तो आके देख ले गा राजू बेटा, अउ रोज के तोरे खेत म नींदे जाथन, अउ कतका कर हमर गली ह चिखला, अउ तोय तो ध्याने नहीं दे दादा, तैं कौन जानी कैसे तैं पंच बने हस, अउ सरपंच बनाबो कहथन तोला राजू। तैं एक काम कर ना वो, मैं सलाह देथंव तोला, ओकर खेत ल नींदे जाथस ना, त रोज ओकर खेत के चिखला ल ला ला के ओकर घर में रख दे कर, तहले देख कैसे तोर गली के सड़क नहीं बनही तेला। जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, संगवारी हो, ये हमन यहाँ आए हवय, का कथे, मोर बारे में कुछ बोल। तोर बारे में हो काबर बोलही वो? तै बता ना अपन बारे में मोला, बता ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ये हमर बेटी है सीता, ये श्रृंगार सदन खोले सिवनी के चौक में, अच्छा से खरीदारी करिहा। हाँ, हाँ, अच्छा से खरीदारी करबो, लेकिन बोल दे रहा ना ओला, आजकल दुकान मन में लिखा रथे ना कि आज नगद कल उधार वाला, वो वाला बोर्ड मत लटकाए रही, मैं बहुत सारा उधार लहा, बता देत हूँ। सस्ता माल देथे, सिवनी घर ले। सस्ता माल देथे? मैं लेहे आहां, लेहे आहां मैं हा। मोर माल ह एती महंगा पड़ जाथे। हर महीना शॉपिंग अउ एती तेती खर्चा अलग, ऐसे तैसे करके 4-5 हजार महीना खर्चा हो जाथे। अगर सस्ता पड़त होही ना माल, त मैं लेहे आहां, लेहे आहां मैं जरूर। अच्छा देथे, कपड़ा दुकान हे, एक से एक ब्लाउज देखा दे रे, पहने वाला ब्लाउज हे। बता ना तान के हो, अच्छा से तान के बता ना ब्लाउज ला। भाई, मैं ये सब चीज ना अब और नहीं देख पाऊंगा। मैं ऑमलेट खाऊंगा। तो यार, बस आज के लिए इतना ही। वीडियो पसंद आइस होही त लाइक करा, नहीं पसंद आइस होही तभो लाइक करा, काबर के डिसलाइक के बटन अनिश्चित काल तक छुट्टी में चल रहे। तो हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करे फॉलो कर था। मिलथन अगले वीडियो में।